बाबू ने भी न्यू बेरा जे भी यो सौदा मेरे बस का नहीं है। मेरी सासू की डाक, एक बता आड़े पाऊं, फिर मार के गोता उड़े लिकड़ी है। देख के इन्हें ओलंपिक जीतना है। मारे! खून पी लिया भाई इनने तो। उस संदीप धोरै फोन मारूं। मारे! मारे! सॉरी जी, देख्या कोनी, गलती तै लाग गई, माफ करियो। गलती हो आ रहा, छोल दिया तने यू खोआ यार, चलोगा चूड़ामणि। अरे तू म्हारे गांव की तो ना दिखदी, कित की है तू? महेंद्रगढ़ की। यो कौन सा गांव है? यो तो बौंद है। अरे इतनी दूर क्यूकर पहुंच गई तू? 152 ही पकड़ लिया के तने? जी, कर ल्यो मजाक, मेरी गेल्या तो किस्मत ने ही मजाक कर दिया। इतनी घबराण लाग रही है, कोए कुत्ते कात्ते पाछे लाग लिए के? ना जी, शादी थी आज मेरी, शादी के मंडप में तै भाज के आ रही हूँ मैं। अरे तेरा दिमाग खराब हो रहा है, कोई तो बाट देख्या करे ब्याह की, और तू उस समय तो भाज आई। माँ बाप कोनी मेरे, चाचा चाची ने पाली हूँ मैं। और मेरी चाची जबरदस्ती मेरा ब्याह करवावै थी, वो भी एक इसे आदमी गेल्या जिसका पहले तै ही ब्याह हो रहा था। उसने अपनी लुगाई भी मार रखी है, सारी ढाल के नशे पते करे है। उम्र में भी मेरे तै बहुत बड्डा है, वो मेरी जिंदगी खराब करना चाहवे थे, इस मारी मैं भाज आई। अच्छा, बणाई तो राम ने तेरी गेल्या माड़ी है, पर इब के करेगी, कित जाएगी? धरती बहुत बड़ी है जी, किते ना किते तो आसरा मिल ए जागा रहण का। तो फिर न्यू मान ले, तन्नै आसरा मिल गया, अर मेरी गेल्या चाल। के बोलण लाग रहे हो आप? मैं आपकी गेल्या क्यूकर, ना मैं आपने जानती, ना आप मन्ने जानते। अच्छा, तो तेरी गेल्या इतना सब जो होया है, तन्नै सब एक जिसे दिखे है। आपका नाम क्या है? पूनम। तो पूनम, एक बात बताऊं, ब्याह था हूँ मैं, और खानदानी घर का बालक हूँ, गांव में इज्जत है, माँ बाप भी हैं घरां, इसा उसा मतलब है। और तू मेरी मान के मेरी गेल्या चाल, जब सब कुछ ठीक हो जा, तो तेरा जी करे जब चली जाइए। ठीक सै जी, वैसे भी और कोई ऑप्शन भी तो ना है मेरे धोरै। जब अपण्यां ने ही मेरा विश्वास तोड़ दिया, तो गैर तै तो उम्मीद ही के। घरां चालो, घणी टेंशन मत लो। और मेरे घर आपने किसी भी चीज़ की दिक्कत ना हो, ना क्याहें का खतरा। कित है आपका घर? आप चलो, इन भैंसां ने तो मैं बाद में काढूंगा, आ जाओ। हो लिया तैयार तू भी? पर मैं के करूँगा, मेरा कोई जी करता नहीं, तू ए चल्या जा, तैयार तो कौन आने को हो रहा है, बरात निकल जाए, फिर क्या हो जाएगा? निकासी नहीं कढ़ाई बस हो रही। इन भी वारे कर रखी सै, दूर जाना, क्या खातर? ये बता, 1 घंटा और लाग जाएगा, और नाचा कूदी कर रहे हैं बालक। तो बरात तो बाट दिखा के जाया करे, बेरा है थमने, 4 बजे का नाम लेंगे तो 6 बजे तक पहुंचेगी। हाँ, कोई पाली कोना बरात का, ना मार मार बांगड़ से। पाली तो सै, मेरा बाबू सूधा सै भाई, वो नरेशी सा। हाँ, बस तो किसा पाली सै, सूधा है सै तो। और वो जित्ते जाके खरा माटी हो रही बेचारे। अरे, कौन गया? एक दूसरे ने देखां सां भाई, हम पूछां कौन सै या? चाचा, दुखी है बेचारी। दुखी सै? क्या हो गया? मैं जोहड़ पै जा रहा था बाबू। तो मैं घरां लिया चाचा, इसमें मेरी कोई गलती होगी के? अरे गलती तो कोन्या, फिर सिवासण सो री सै ना, घर ने कुकर रखांगे? चाचा, थारे संस्कार हैं। अरे बाबू, तू ए तो कह्या करता कि किसी गरीब की, बेसहाय की मदद करनी चाहिए भाई, तो मन्नै कर दी बाबू, मैं घरां ले आया। पर मदद तो ठीक सै, फिर गाम समाज तै के कहां, की सख्त राखे तू इसनै उरै? कोई ना समझेगा भाई, अक यो इसकी मदद करण लाग रहा है, मजबूर सै। तो चाचा, के रिश्ता बतावेगा भाई इसका तेरा? बाबू, गूंगी कोन्या या, बोल सके, समझा सके सबने। अर इसने जो अन्याय होया ना इसकी गेल्या, इसने न्याय मिलना चाहिए। केस करांगे। अर तू चिंता ना करे, बाबू तो न्यू कहे जा रहे हैं। ना, बाबू और की तो छोड़, वो बहू के कहेगी? माँ, सारे तेरा घर में खामखा ने जूत बाज जाएगा, अपना और ढूंढ कोई दिक्कत ना है माँ, राख लेगा इसने जब यो रखना चाहे। बस। तन्ने दिक्कत ना तो म्हारा भी के आड़ सै। ठीक सै भाई। ठीक सै भाई, अपना रह लेगी जी, बालकां का इतराज ना, हम तो न्यूए थे, कदे घर नै जूत बाजे, खामखा रोला हो, के फायदा उस चीज का। बाबू किसी बात कर रहा है? अरे इसने अपने लत्ते लाते दे दे, नहा धो लेगी या। खाना वाना खा लेगी। Thank you uncle जी। ठीक सै बेटा, जा। तो रोटी राटी खुआ दी उसे। तो भाई, इसका यो के या केस कास करण की कह, करवा केस, और तावली सुलझ जागा इसने। हाँ, घाल दिया अपने घर नै इनका। बाबू, कोई आफत थोड़ी ना है, और गांव का पंचायती आदमी तू। आफत बन जाया करे। क्या ही बन जा रहा चाचा, तू तो बोली बात करे, तेरा ब्याह हो रहा ना, किमें और हो रहा, तन्ने के बेरा घर गृहस्थी तो का। ब्याह ना हो रहा तो मैं बरात में कौन जाओड़ा? ब्याह देखे सै मन्ने। तेरी गेला तो मत्था मारना ने, भीत में टक्कर मारना एक बराबर है। अरे ठीक सै, आगी तो कोई बात कोनी। अरे मैं फेर बताऊं चाचा, मैं जोहड़ पर नहीं जाऊंगा, बिरान माटी कर दिया हूं ढाका ने मेरी। मैं तो उड़े छोड़्या जोहड़ पे। मैं चल्या जाऊंगा भाई। चल्या जाऊंगा? चाचा, जाणा पड़ेगा, तेरे हथल पड़ रही हो है, एक रुक्का मार दे, सूंदे ही आवे है। मेरे धोरै तो गोते मार मार दिखावे है, आगा हमने तैरणा भी आवे है। 6 महीने हम पाणी पियाण खातर गां सां, आज ये रोज है, कदे एक मुट्ठी चून मिला है भैंस का? मैं तन्ने पहले नाट्या चाचा, मेरे बस की बात नहीं है ना बेटा, जाया सूधी मैं सै। अरे डट जाओगे इब के, खामखा दोनों बैठते हैं, चालू हो जाए चाचा बेटा, खेत तरपा थोड़ा आग बढ़े जा सै। तो बाबू, इसमें मेरा खोट थोड़ी ना है, मैं नट दे, नट दे, न्यू बोल्या जा भाई। तू भी देखिए, कदे उरे बैठा बैठे रह जाए, तू ला बांझर बरात जांदी रहे। अरे वो आड़ का ही लिकड़ेंगे, दिखा, मैं भी तैयारी देखूं सूं। किसकी, रामफल की बरात में जाओगे? सारी गाड़ी जा ली, वो एक बस थी, वो बहुत जाले, वो भी लटक के जा लिए। क्या में जाओगा? ले। फिर गाड़ी करनी पड़ेगी भाई। जरूरी है, करवा दे, एक ओला ऊपर की करवा दे इसकी। पूरे चूरमा बनवा ले तेरी भाभी पर, खा लिए। और ये बरात के चाय बनवाऊं चाचा? बनवा ले, जा। क्या हो गया? पूनम, कुछ ना, क्या होगा? ना, किमें खोए खोए से लगो आज तो। ना, ना, इसी कोई बात ना। बता ना, कुछ बात है के? अरे नहीं, इसी कोई बात ना है। तो बस फिर? नीचे जी ना लाग्या, छात पै आके बैठ गया यार। ना, पहले तो मैंने ऐसे कदे ना देखे आप, आज तो कुछ ज्यादा ही परेशान लागो हो। देखी तो बहुत सारी चीज कोना तने ढूंढ में, पर ठीक है, रोटी राटी खा ली तने? हाँ, मैंने तो खा ली, पर एक बात बता, मेरी वजह से कोई परेशानी है के तने? बावली हो ली के, अक तेरा दिमाग चाल लिया। तेरी वजह तै के परेशानी होवे थी? अर जब तू इतनी बड़ी परेशानी होंदी, तो मैं तन्ने घर आए ना ल्याऊँ। आगी समझ में? आजकल तेरा किमें घणा दिमाग नहीं चल रहा है। समझ मतलब गई। कुछ भी। मतलब मैं उस लायक कोना कि आप मेरे साथ अपने दुख सुख बांट सको। जरूरी ना समझती मेरे ती बताना। ठीक है। यार, इसी कोई बात ना है। तो फिर के बात सै? बहुत सारी चीज होवे हैं जो आदमी किसे तै ना ही बताओ तो ठीक रहे। और तू के करेगी पूछ के? तू खुद इतनी दुखी है। यार, अब हम अच्छे दोस्त हैं ना, तो इस नाते तू अपनी प्रॉब्लम मेरे साथ शेयर कर सके है। के शेयर करूं? जो सुनना है चाहो ना, है तेरे में हिम्मत तो सुन। देख, पहली बात तो मेरे तै थोड़ा दूर होकर बैठ जा, आज ही समझा दूँ तने मैं। दूर होकर बैठ जा? के मतलब है तेरा? ब्याह हो रहा है यार, इब तो हम लोग लुगाई हाँ। ब्याह हो रहा है लोगों की नजरां में, मैं इस ब्याह ने ब्याह ना मानती। के मतलब है तेरा? मतलब साफ है, मैं किसी और तै प्यार करूँ हूँ और मैं सिर्फ उसकी हूँ। और जो तू सोचण लग रहा है ना, ऐसा कुछ ना है और ना आगे होवे। तो फिर यू ब्याह क्यों करा? अगर ऐसा कुछ था तो तू पहले टाल कर देती, किसी ने जबरदस्ती थोड़ी करी थी। हाँ, कर देती टाल, जब मेरे घर के तेरे गेल ब्याह करण पे मजबूर ना करें और तो। तो इसमें मजबूरी के थी? तू कह सके थी, गूंगी थोड़ी ना है, बोल सके है, बता सके है, घर के ने समझा सके थी। तो कर लिया ना मैंने घर के की मर्जी तै, अरे चली जाऊंगी मैं याड़े तै, ना बनूं रोड़ा तेरी जिंदगी में। जिससे मैं प्यार करूँ ना, उससे करूँगी और उससे गेल जाऊंगी। तेरे खातर तो मंजू या जरा ही बात सै। तेरे इस फैसले तै एक नहीं, चार चार जिंदगी बर्बाद होगी। तेरी, मेरी अर मेरे माँ बाप की। तन्नै तो या बात फट दे ही कह दी, पर जो इस बात का मेरी माँ नै बेरा लाग गया ना, वा तो बेचारी जिंदा जी मर जाएगी। वा पहले हार्ट की पेशेंट है, उसकै दो बार हार्ट अटैक आ लिया। तो तीसरी बार भी आ सकै है, सही कहूँ तन्नै। अर अगर तन्नै अपने घरक्यां आगै इस बात की जरा सी भी भनक पाड़ी ना, तो तेरी माँ की मौत का जिम्मेवार सिर्फ तू होवेगा। इब देख लिए, तू के करणा चाहवै है, सारा तेरे हाथ में खेल है। और भी किमे सुणना है? रह रह गया मैं बाकी। फिर आप इस रिश्ते में नू, यार, मेरे तो नू समझ में ना आ रहा था, ये रिश्ता निभा क्यूकर रहे हो, जब थारे बीच में प्यार ही कोन्या, पति पत्नी वाला कोई रिश्ता ही कोन्या, फिर ये दिखावा करना जरूरी है के? दिखावा ना है, बहुत सारी चीज हैं। मेरे बाप की इज्जत है इस गाम में, लोग डरे हैं। अर जब काल नै मैं या बात बता दूंगा, तो उसकी कोई ना माने। सब सिर्फ नू कहवेंगे कि छोरे में किमे कमी थी, इनके खानदान में किमे कमी थी। अर तेरे तै बताई तो थी मन्नै, माँ की तबीयत पहले खराब रहे। फिर कद तक इस झूठे रिश्ते में बंध के रहवेगा तू? तन्नै तेरी जिंदगी ना दिखती? मन्नै मेरी जिंदगी तै किते घणा बढ़ के मेरा माँ बाप सै, अर उनके ऊपर इसी सी एक नहीं, 10 जिंदगी भी कुर्बान है। समझ सकूँ हूँ मैं, माँ बाप ना होण का दुख मेरे तै बेहतर कोई ना समझ सके। अर मैं तो नू कहूँगी, सही कर रहा है किते ना किते तू, क्योंकि माँ बाप जरूरी है। खैर, छोड़ इन बातां नै, चल रोटी खा ले। भूख ना है यार। चल ना। भूख ना, जब मन्नै कह दी ना, जब मन्नै भूख लग गई, मैं खुद खा लूंगा। मेरी खातर थोड़ा सा खा ले, जितनी भूख है इतना खा ले। चल ना यार। कित बिजी रहो है आजकल? कित बिजी रहूं था यार, उरे रहूं घर नै। मेरी याद यूद भी ना आती है, है ना? याद तो पागल उसनै करया करै जिसनै भूल जावां। तू तो मेरे 24 घंटे दिमाग में और दिल में रहवै है। ये है ना, चिकनी चोपड़ी बात करना तो रहण दे, और मेरी बात सुनी ध्यान से। हाँ, बोल। मेरा नी आड़ै कती जी ना लाग रहा, मन्नै ना रहना, ले जा मन्नै शहर से। यार, मेरे तै तू एक महीना का टाइम और दे दे, फिर पक्का लेके जाऊंगा तन्नै। 6 दिन हो लिए तन्नै ये बात करते नै। कै दिन यार? ये बातां के चक्कर में मेरा ब्याह भी हो गया, देख। तो यार, मैं कहण लग रहा, तन्नै पक्का ले जाऊंगा, बस एक महीना का टाइम दे दे, लास्ट एक महीना। मन्नै तो ये भी इसा लगण लग गया कि तू है ना, मेरी आंख बांध रहा है, मन्नै धोखा दे रहा है और कुछ ना बस। यार, तन्नै धोखा दूंगा के मैं, इसा हो सकै है? धोखा देणा होता तो पहले ही दे दूंगा। तू दे रहा है ना, ना तो तू ब्याह तै पहले भी न्यू करे गया, मैं कर लूंगा घरक्यां तै बात, कर लूंगा घरक्यां तै बात, वो आज भी घरक्यां तै बात ना हुई है तेरी। यार, मैं थोड़ा काम में बिजी था और फिर घर ना माहौल ही सा चाल रहा था। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, अपने काम में बिजी रह जाइए, ठीक है ना, कोई मतलब ना है तन्नै मेरे से। अरे यार, मतलब तो तेरे ते, और किससे मतलब होगा मन्नै? फोन काट दे, बहुत हो ली है तेरी, और एक महीने का टाइम है तेरे धोरै, अगर उसके बाद लेट करे ना, तो मैं कुछ खा पी के मर जाऊंगी। अरे, इसी नौबत ना आए यार, ना हूँ लेट, पक्का कर लूंगा बात। ना, विश्वास कोन्या रहा इसमें। माँ, कोनी होया के आराम? ना रे, म्हारा गरक दुखै सै आज तो। न्यू हो रही सै बस सो जाऊं, रोटी बना दो चाहिए मन्नै। कई बार कह ली माँ तेरे तै, दवाई टाइम पे ले लिया कर, पर ना। दवाई तो ली थी, कहूँ रे, उनका उड़ै गीता में चली गई, नाच लिया और वो ठंडा पाणी पी लिया। बताइए मत ना, सारे रोले करेंगे। देख ले माँ, लापरवाही खुद करे है, रोले तो साचे करेंगे। और फिर वो थारा बेटा है ना शौकी, वो सारी हाण टेंशन में रहेगा, "आख, मेरी माँ को न्यू हो रहा है", उसका काम में दिल ना लगेगा फिर। तू ना बता दिए उसने। मैं तो कोनी बताऊं, पर माँ, मैं न्यू सोचूं हूँ, जै इस डॉक्टर की दवाई तै फर्क ना पड़ रहा ना, तो बढ़िया डॉक्टर तै दिखा लो एक बार, शहर ले चलां आपने एक बार। ए, शहर सार की जरूरत कोनी, जुकाम का इसा ए काम सै, सारी देह न्यू दुखण लाग गया सै। भाभी। हाँ। कसूती सेवा करा हो तम तो। के सेवा करा, पाँ दुखे थे, बालक सै पोंच दिए, और घर में रह सै, छोरी सै, के बात होगी बेटी। जिस दिन तै छोरी के घर में कदम पड़े सै ना, सुख शांति छा री सारा। तो चूंधा भी कसूता लाग गया सै, हाडन हो थोड़ा सा। फिर अच्छी बात सै, बालक के शुभ घर में पाँ पड़े सै, तो अच्छी एक आओगी। हाँ बेटी, एक घूंट चा ल्या दे। हाँ। तू चा बढ़िया बणावै सै। इब्बे बणा के ल्याई अंकल जी। घरां आंदे चा याद आ जा सै, बाहर तो वा न्यू कहती शमशेर आली बहू। मैं खीनू नै कहूँ थी, देवर चा पी जाइए, बोल्या इसा नाक चढ़ाया ना, बोल्या मेरै पसंद कोनी आवै थारी चा। ये लुगाई है ना, इसा ताता पाणी प्याऊंगी, पाछै मांजणा हमारे दे सै, न्यू कह देंगी आड़ै पड़्या रहंदा, आड़ै खांदा, इसा काम क्यों करां? न्यू तो क्यों मांजणा मार देंगी, अर चा पाणी प्या के नै कोई गवाया करै के? निरभागी होगी इसी, जो खुआ प्या के नै न्यू कहवै अक म्हारै खा के गया सै। हाँ, गा दे ये लुगाई, इसी ए सै, पर सारी तेरे बरगी कोनी भाभी। चा पाणी पिया पाछै कदे जिक्र भी ना करै तू। क्या खातर? कर्म का खाऊं पीऊं साहब का, कोई किसे नै ना खुआंदा न्यू। पर छोड़ो इस बात नै, कोनी कहूँ। बेरा कोनी, और तो सारे ठीक सै। आपणे तो ये मंजू का ए कोनी बेरा पाटै बहू का। सब दिन मुंह बणाई हांडी जागी। कोई किमे न्यू भी कोनी पूछणा किमे कहंदा आए हो, वा बात भी कोई ना। सब क्यां की मौज सै। पूछां जिद न्यू कह दे सै किमे ना हो रहा, मैं तो ठीक सूं। फिर के बात होगी, पूछ ल्यो। पूछ तो ली, दाऊ बेटी बेटी करके पूछूं, बेटी के बात सै, न्यू क्यां तै रहवै, न्यू कह ना मेरै के हो रहा, मैं तो सही सूं। अर बोलै भी कोनी किसे नै, भीतर बड़ी रह सै बस। भाभी देख, भाई की बात तो मैं पूछ ल्यूं, उन बालकां तै हम तो पूछदे अच्छे भी कोनी लाग्गां। बात तो ले थारी भी ठीक सै। ल्या, चा बणा दी, मैं ल्याऊं सूं घाल के अपणा। लिया। ए, के सै यो? किमे काम कर लिया करै। सेल्फी खिंचवा ले, ले एक मेरे गेला। के सल्फा सल्फा, काम करदी अच्छी लागेगी? ये डोबरियां लेके ना खड़ी होया करै काम के टेम पे। के काम करूं बता, काम करने वाली आ तो रखी है घर में। ल्या रखी सै? तेरा मतलब के सै? मतलब तो साफ सै, वा इस घर में सै तो काम भी करेगी, क्यों रोटी ना खाती वा? फिर रोटी खा सै तो के बात होगी? उसका कोई सहारा कोनी, ज्यां तै आड़ै ले आए थे, तो वा नौकरानी सै इसका मतलब इस घर की? हाँ, नौकरानी है, और उसकी औकात या ए सै के वा काम करै, आगै आगै, सुबेरे बखत तै उठै और सांझ नै वारी सोवै। ये फालतू बोलण की मेरै आगै जरूरत ना है। मैं फालतू बोलण लाग रही हूँ? तेरी सासू सूं मैं, अर के मैं कहूँ अच्छी खातर कहंदी होंगी। सासू है ना, इसी इसी ना होया करै, लोगां की रीस लिया करै, न्यू ना होया करदा। बेबे, तू माँ जी तै न्यू क्यूकर बोलै है? तू चुप रहो, म्हारे दोनों के बीच में बोलण की जरूरत ना है, इस घर की ना है तू, ठीक सै ना? मैं इस घर की बेशक ना हूँ, पर माँ गेला मेरा भी रिश्ता है कुछ। और इसा के हो गया जो तू इतनी जोर जोर तै बोलण लाग रही है माँ तै? के रिश्ता होगा बेबे, लड़ाई की जड़ तो तू ए है असल में। इसने के कर दिया? माँ, तू इन्ने की सिखाई होई तो बोलण लाग रही सै। इसने मेरे तै कुछ नहीं कही है मंजू, जो तेरे फर्ज है ना वो समझाण लाग रही हूँ। मेरे फर्ज या निभाण लाग रही सै। तो मेरे फर्जां का मन्नै बेरा सै, इसती घर दे राख्या रहण नै, खाण नै रोटी देवां सां, म्हारे टुकड़्यां पै पल रही होगी, काम नहीं करेगी या। तेरे टुकड़्यां पै पलै है, वो कह्या करै नै, कौन किसे का आवै अर दाणा पाणी ल्यावै, या आपका नसीब का खाण लाग रही है, तू कौन टुकड़े देण आली सै इसनै? तो नसीब इसका अपने आप ना बण रहा, बणा राख्या मन्नै। हाँ, सारा ठेका तन्नै ही ले राख्या नसीब लिखण का। मैं न्यू कहूँ, अपणी हद में रह्या करो, अच्छी चाहते हो तो। मैं तो हद में ही हूँ, फिर तू अपणी हद भूल गई कि इस घर की बहू सै तू। हाँ, बहू सूं मैं, पर जुकर तू थानेदारनी बणना चाहवै है ना, मैं यो रोब चालण कोन्या दूं तेरा। थानेदारनी तो तू हो रही सै, कोई बोलै तो किसे ना बोलण दे, गाड्डी जबान हो रही तेरै। तो फिर क्यों बोल्या करो मेरे गेल यार, क्यों उलझा करो? ठीक सै, मेरे ती कोई जरूरत ना है कहण की। इस घर में कोनी तू, मुंह का चेपी ला ले तेरे खातर ही बे। माँ, कोई बात ना, आप गुस्सा ना करो, आपकी सेहत पर असर पड़ेगा इन चीजां का। और काम मैं करण लाग रही माँ, के दिक्कत है काम की? तो तू के लौह की बण रही सै, एकली काम करी जागी, इसका कोई फर्ज कोनी घर के प्रति। और घणी बोल के राजी कोनी, या बुलवावै सै नकटी। माँ, मैं काम अपनी खुशी तै करूँ हूँ, मन्नै खुशी मिलै है काम करके। और जब तै तू मेरी जिंदगी में आई है ना माँ, मन्नै माँ का प्यार मिला है, मन्नै अच्छा कोनी लाग्गै। जो ये तेरे तै सुणा के गई है ना, मेरे बिल्कुल भी बर्दाश्त ना हो रहा था, पर मैं किस हद तक इसनै रोकूं? कोई बात कोनी बेटी, तू बीच में मत बोलिए ना, खामखा ना तेरे पर तो आग की ढाल बरसेगी या। और देख, तू सारा काम करे ना तो मेरा जी जलन लाग जा सै। ज्यां तै कहूँ हूँ, इस घर की नौकर कोन्या तू, हमने बेटी मान राखी है और बेटी ए बण के रह, कोई जरूरत ना इतना काम करने की। बहुत बहुत शुक्रिया माँ, पर जैसे मेरा वो केस सुलझेगा ना, मैं जल्दी ही चली जाऊंगी अड़े तै। सारे फसाद की जड़ तो मैं ही हूँ। ना बेटी, मेरी वजह से ही होण लाग रहा है मायूस। तू अपने आप ना दोष मत दे, ठीक सै ना? और इसकी बातां का बुरा ना मानिए, या न्यूए करे जा, जा। अच्छा। यो सारा रोला इसकी वजह तै है जी। घर नै राख राखी थमने, या अगर घर नै ना रहे तो रोला होवे कोनी। तो या हम भी इसने कित काढ दें, बेचारी मजबूर सै। और फिर इसने तो राजी होना चाहिए, तेरी भाण ने आगे तै आगे सारा काम करण लाग रही, सारा घर संगवा राख्या, या काम का हाथ ला के राजी सै? काम तो कर ल्यूं बाबू, जै आड़े तै लिकड़ के जावे तै। या जाण के करै आगा आगा काम में। दो रोटी खा सै बेटी, बता, नू तो सा कोनी म्हारै बोझ सै। तो बाबू, नू तो तड़कै नै और कोई आ जागी राह चलदी, तम भीतरे बाड़ लोगे अगली नै। ए, तू तन्नै ये तो कही थी कि ठीक सै रह लेगी घरां, इब के माखी छींक गी? तो मन्नै रहण की कही थी, मन्नै नू ना कही थी कि यार सारे घर में खोसड़ा बजवाओगी या। इसने क्या खोसड़ा बजवा दिया? तू बता दे ले, क्या गलती कर दी छोरी ने? पहलां तो कदे कोना लड़ी माँ तू मेरे गेल्या, इब बड़ी लड़न लाग गई इस कांदे। अच्छा। मतलब छोटी तू तू मैं मैं होण लाग जा तो वो भी इसका खोट सै फिर। घर नै राखोगे तो लड़ाई होवेगी जी। और बाकी के रिश्ता थारा इस गेल्या जो थमने घर नै राख राखी है या? रिश्ता इंसानियत का है, जो आज भी जिंदा है हमारे में। रही बात पूनम की, इस घर में ही रहेगी। मैं देखूं इसने कौन घर तै बाहर काढै है। थारा किमे रिश्ता होगा जी, इस मायने काढ रहे थम इसने घर तै। रिश्ता किमे कोनी, थोड़े दिन की बात सै, इसका केस चल रहा है, अपणा चली जाएगी या। हाँ, चली जाऊंगी मैं इस घर से, बस थोड़े से दिन की बात सै बेबे। हाँ जी, चली जाओगी, जद ये सारा घर उजड़ लेगा, जद जाओगी। के कहण लाग रहा है तू? अपणी बाहण नै समझाण आया है अक आड़ै जूत बजवाण आया है, न्यू बता दे। घर सुधारण आया हूँ मौसी। भाई, ये घर सुधारण के काम तो कोन्या तो फिर। तो हम क्या समझदारी की बात करया करें। जीवां हां इब, हम होण दे इसा काम है। हम सारे झूठे हां, इसकी बाहण ए साची है बस, या सच बोल रही है, इसकी सुणेगा इब, दूसरे थोड़ा दिखे इसमें। तो बाबू, मन्नै के कर दिया ऐसा? मैं तो सही कहण लाग रही हूँ। के सही कहण लाग रही है? घर में दूसरी लुगाई ल्याके बिठा राखी। अपनी जबान ने डाट ले। तो फिर और के कहूँ, काढता क्यों ना इसने घर तै? या इस घर में रहेगी। अरे मैं देखूं, तू इन्हें काढ के दिखाइए। जब या इस घर में आई थी ना, तो मन्नै एक ए सवाल करया था, अक भाई काल नै जूत बाजेगा, तेरी बहू तै पूछ ले, के कही थी तन्नै? सब तै पहले हाँ भरण आली या ए है माँ। हाँ तो या ए तो कहूँ, बोल क्यों बातां नहीं तू? तो फिर भी जा सकै है, हमने कोई जरूरत ना है इसकी घर में। मेरी बात सुण, आई थी तेरी मर्जी तै, अर इब या जागी म्हारी मर्जी तै। ये काम की लड़ाई चाहिए घर में बसे। इब हम इसकी मदद करण लाग रहे सां, तो इतना पूरा काम ना हो ले, इतना कौन जाया उरे तै? पंचायत ना जुड़ ले बाबू, लोगां नै सुवाद ना ले, इतने कोई फायदा कोनी। इसका तो चौपड़ा है न्यू बना। और छोटी सी बात खातर ये बुलाया, हम मर गए थे। म्हारे तै बता दे, है कोई बात थी है? इस घर में न्याय हो तो बताऊं ना। क्या अन्याय हुआ है? फांसी तोड़ दी गई, लटका दी गई। रासर की बात तो कोई से न करणी ए कोनी आंती। अरे आज तक तेरे तै किसे ने सामान नाट्या हो, कोई तेरे चार आंगली लाई हो, अक और किमे कही हो तेरे तै, जितना आदमी कहंदा अच्छा लागे। मैं बताऊं? अक मन्नै तो ये दुखी कर रहे सासराले। इब ठाली रह सै, दिमाग में ये बात चलेंगी, और किमे काम तो कोनी, काम का हाथ लगाओ कोनी, या छोरी लागी रह सै बस ये। तो फिर काढ दे इसने घर तै, पहले के करया ना करती मैं, कर लूंगी आपे। अपनी चोंच ने डाट ले, बार बार में एक रट्टा लाण लाग रही है, काढ दे, काढ दे। जब तेरे ती एक बार मन्ने बता दी, समझ में कोनी आंदी के? हाँ तो ठीक सै, इसे ने राख लिए फिर। करड़े काम हो गए म्हारे तो घर में भाई। शौकी, थम मेरी वजह तै लड़ाई मत ना करो, मैं आज ए चली जाऊंगी इस घर तै। भाई, इसके दो चार दिन रह रहे सैं, वो अपना काम इसका पूरा हो जाए है, फिर चली जाएगी। तेरी भाण ने समझा दे, भीतर जा बतला ले इसते एकली बैठ के। ठीक सै जी, दो चार दिन में चली जाएगी तो। तो हम राख के क्या करांगे जी इसने? खान खा के घर में रह। आया पंचायती बन के, कस रखना आंदा कोना, हमने सिखाओगा, ये फैसले होंगे। तो बड्डे कहण का फर्ज था इसका, बाप आवा रे, तो किमे बात भी बना, बालक बुद्धि इससे के तो बतला। तो बाप ने बेरा सै, तेरी औलाद किसी है, जिद इतना आया अगला। वो तो कदे मेरे लिए कोन्या। बोतल कित गई? ओ मंजू का बटेऊ, मेरा दुश्मन उरा। दिमाग चाल लिया के? आज फिर दिन में लाग रहा है। दिमाग मेरा के तेरा चाल रहा है, उसते ब्याह करे बैठा। अने बेरा नी वा किसकी सेटिंग है। के बोलण लाग रहा, सोधी है तने? दिमाग तो ठीक सै तेरा, दारू पी रहा होगा कि दिमाग कर लिया? ठीक बोलण लाग रहा हूँ, के गलत बोली है मैंने? और रही बात मेरी, मैं तो हूँ कति फिट ओके, पर तेरी बहू ठीक कोनी, या बताण लाग रहा हूँ मैं। दो घूंट मार के ने, अरे एंड बैंड मत बोल। एंड बैंड के सही बोलण लाग रहा हूँ मैं, एंड बैंड बोलूँ था? एंड बैंड तो तू बोलण लाग रहा है। तू पड़ा रह, तेरे के लिए माथा मारना, भीत में टक्कर मारना एक बात सै। न्यू तो बेरा होगा, वा तने और किसे ते प्यार करे है? ऋतिक the king ते प्यार करे है वा। हमारे बीच में आके जान तो फंस जाएगा। ठीक है। ठीक है, अरे। जा तू मेरा दोस्त ना होंदा ने, तने मैं आड़े मार के दाब देंदा। मन्ने मार के फायदा के, वा प्यार तो मेरे ते करेगी, तेरे ते थोड़ी करेगी। मारना तो तेरी बहू ने मार, मेरा मारण लाग रहा। ओ माई बकण लाग रहा, कुछ भी मतलब है। ठीक बोलण लाग रहा, तेरे विश्वास कोनी? ले प्रूफ दिखाऊंगा। ना तू प्रूफ दिखा, तू सबूत दिखा, के दिखावैगा, दिखा पहले। ए, तेरी ए बहू होगी या री मेरे साथ फोटो। एक चीज देख, यो रे I love you का मैसेज। अरे ब्याह होया बाद कदे बोल्या तेरे तै I love you? Daily I love you के मैसेज आवें, डेली के, ठीक है। राज तो घणे हैं, जब बता दिए तो जो जिंदा का जिंदा मर जाएगा, ठीक है। अरे तू तो न्यू का न्यू ए रह जाएगा, दो दिन पाछे चिड़िया तेरा पिंजरा तै फरार हो जाएगी। दे मेरा फोन उरे ने, फोन आण पे ही उसका। अच्छा, तो तू है जिसते वो सच्चा प्यार करे है? प्यार तो सदा ते मेरे तै करया करती। मेरी बात सुन ले। हाँ। मैं तेरे धोरै फोन करूंगा अर म्हारा बारणा आगै आ जाइए। जै तू ना आया ना ऋतिक, तू चाहे कित्ते भी बड़ जाइए, कुण सा बिल में बड़ जाइए, उड़े तै पकड़ के ल्याऊंगा, जान तै मारूंगा। कर लिए फोन किसे टाइम भी। वो भी दो दिन पाछे तो थारे घर का बाहर आऊंगा उसने लेने, फिर मिल लिए। ए बहन के दिन मेरा आगे चौधरी बना, खुद की बहू आगे तो खुद की चालती नहीं, म्हारे पर रोब जमावैगा। बोतल कड़े गई, खत्म होगी, देखो और ल्याणी पड़ेगी। अरे, दारू पी रहे हैं? यो शौक कद तै पाल लिया? बस जी कर गया बाबू, पी ली। तो क्या तेरा जी कर गया भाई? आज तक दारू कोनी पी तने, आज क्यों पी ली? आज पी चाचा। तो के दिक्कत आ गई सी? कोई दिक्कत नहीं। फिर क्यों पी सै तो? राजी खुशी में पी, हर की दवा। कौन है? मंजू, थारी बहू। कौन, बाहर बुलाओ। अरे, ए! के कहेगा, बता दे फिर, हमने किमें होया भी होगा। और तो या बतावैगी। मैं क्या बताऊं? तू के कहती, इसने बाहर काढो घर तै? हाँ, फिर या तो जावेगी। या जावे नहीं गी, या ब्याह करेगी, मेरी गेला करेगी। तू के बोलण लाग रहा है? तेरा दिमाग ठिकाणे सै कोन्या? यो पी रहा है, किमे हो बैकड़ा है, होश में कोनी। ना, ना, पी जरूर रहा हूँ, पर होश पूरा है। और दिन तो फालतू होश है। और छोरा। बाहर लिकड़। अरे क्यों, बात सवा बताना कौन है? नहीं बता देगा। इस झूठ में तो बाहर लिकड़। तो बात के होई सै, वा बता दे पहले, हाँ? हमने भी तो बेरा पाटे के हो रहा सै। बात तो या दिखण लाग रही है ना माँ, सांझ से खड़ी आंख्यां नू की नू, के बोलण लाग रही है? यार नहीं, बात पूछेगी ना माँ, बात पूछेगी ना? हाँ तो बता। तू आज बात पूछ। तो किमें बतावैगा जिद्दे तो। आज चाहे मेरी माँ का कुछ हो जाओ, आज मैं बताऊंगा। देख बेटा, गोल गोल बातां ना घुमा, लोग तमाशा देखे हैं। किमे कोनी। माँ, तेरे कुछ नहीं होना चाहिए। सोकी। मेरे कुछ कोन्या हो, जो बात सै बता दे बस। बात किमे कोनी माँ, दारू पी रहे हो, चल भीतर। ना, पूनम आज भीतर नहीं। अरे तो बोल भी गा इबे। आड़े गांठां गाई जाइए, किमे बताइए ना। या है ना बाबू, या सिर्फ नाम नाम की लुगाई है। लोगां ने दिखाण खातर तो म्हारा रिश्ता है, अंदर नहीं भी रहा। पर ना बाबू, इसने माँ ने बताई थी मैं किसे और तै प्यार करूं हूँ। माँ। माँ। सिर्फ मन्ने या बात न्यू ना बताई अक तू बीमार है, तेरे कुछ हो जाएगा। सिर्फ थारी खातर बाबू, तेरी इज्जत खातर मन्ने। आए बेटी, के सुणा था ये? ठीक सुणे चाचा। तो फिर जब गलती हो गई थी ना, इब तो कुछ नहीं है ऐसा। अच्छा। या गलती है। शाबाश। और बड़ी बात, हर जिसका ब्याह यारी उससे तो कहण लाग रही। बाबू। या गलती सै। बाबू, मन्ने मान ली वा बात भी इसकी। या न्यू कहती, मैं छोड़ के चली जाऊंगी, साल 6 महीना मन्ने रह लेण दे। मखा तू रह ले। पर बाबू, मन्ने न्यू नहीं बेरा था, वो यार अपने गांव का है। हैं? गांव का? हाँ। अपने गांव का? के बात? सांप सूंघ गया के वे? झूठ बोलूं के मैं? झूठ ना बोलता, पर हाथ मत उठाओ, होगी ना गलती। गलती? या गलती कोन्या, या तन्नै म्हारे मुंह पर तमाचा मारया है, अक इनकी बेइज्जती हो कुकरे। वो भी काला मुंह करया थे इसे गाम में। अरे बाबू, इसका यार अपने घर के बाहर आगे खड़ा है। या तो भाजण की तैयारी कर रही थी तड़के, पर कल करे सो आज कर, आज ए कर दें इस काम ने। ठीक करे। अरे ऋतिक, ऋतिक! बोल, बोल, सारी सच्चाई बोल। ठीक कहण लाग रहा ताऊ, प्यार करूं मैं मंजू तै। अर दो एक दिन पाछै भाजण आले थे हम इस घर तै। जमा ए शर्म नहीं आई, गाम की गाम में ये कुएं खोदो। वाह बेटा, ये संस्कार दे राखे घरक्यां ने। हाँ, ठीक होया, आज भी बेरा पाट गया। उस दिन तो तेरा भाई बड़ी बड़ी बात मारे था, पर मेरी भाण में कसूर कोन्या। थारी या छोरी आ री है, इसने काढ दो घर तै। या बेलखणी सै, या थारी इज्जत का बट्टा ला री। अरे बट्टा तन्ने लाया हमारे। और ठीक है बेटा, जी इसने किसी चीज का सुख ए नहीं, जी तू इसकी घरआली ए नहीं। एक फेरे लिया तै घरआली नहीं बनती, घर चलाण खातर अर घरआली के फर्ज निभाण खातर आदमी की जिंदगी लिकड़े है। बेटा, हम भी आज तेरे साथ सां, जो तन्ने करना है, इसने राखे तो तेरी मर्जी, ना राखे। बाबू, इसने कौन रखेगा? हाँ, तो चली जाऊंगी मैं। इस टूंड तै बाहर लिकड़। ठीक है हो, तन्ने यो ही चाहिए था ना। बाहर। चली जाऊंगी मैं। बाहर। हाँ, तो जाऊं। मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी। इतना कुछ हो गया और सब किमे भीतरला में छुपाए राख्या। कदे बाप भी ना काढी, अक इस घर की इज्जत बची रहवे। पर आज वो ही तमाशा बन गया। पर इसमें मेरा छोरा का क्या कसूर था, उसने क्यों या सजा मिली है? और ठीक हो गया, आज या चली गई। इब मैं मेरे बेटे का ब्याह पूनम गेल कर दूंगी। खुश तो रह लेगा। पूनम का आया पाछे थोड़ा सा खुश सा दिखण लग गया था। भगवान जो करे ना, अच्छा ही करे। माँ, तू न्यू कहा करती ना, मन्ने सारी बात बताया कर, मन्ने भी माफ कर दिए। मन्ने सिर्फ तू चाहिए माँ, तेरे कुछ हो जांदा तो म्हारा के रहा हो? मेरे कुछ कोन्या हो। और आज तै पाछे इस घर में कोई ना रहोगा। इब मेरा फैसला भी सुन ले, मैं तेरा और पूनम का रिश्ता करूंगी बेटा, तू खुश तो सै ना?